ଜାଣ ଜାଣ ମୋଠାରେ ଦ୍ରୋହ କର୍ମ କଲ, ତୁମ୍ଭର ବୁଦ୍ଧିରେ ତୁମ୍ଭେ ସିନା ନାଶ ଗଲ। କଂସ ବୋଲଇ କେଶିରେ ଧର ତାଙ୍କୁ ଯାଇ, ବନ୍ଧନ କରି ଏହାଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ଥିବା ନେଇ। ଆଜ୍ଞା ପ୍ରମାଣେ ସେ କେଶି ମେଘକୁ ବାନ୍ଧିଲା, ରଥ ଚାରି ଖମ୍ବେ ଚାରି ମେଘ ଖଟାଇଲା। ଚାରି ମେଘଙ୍କୁ ବନ୍ଧନ କରି କଂସରାଏ, ରଥ ଚଢ଼ି ସ୍ୱର୍ଗକୁ ସେ କଲା କବିଜୟ। ଏକା ରଥ ଚଢ଼ି କଂସ ଆସୁଅଛି ବାହି, ଗଜ ଅଶ୍ୱ ପଦାତିକ ସଙ୍ଗତରେ ନାହିଁ। ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣକୁ କିଣି ଦିଶୁଛି ସେ ରଥ, ସୋନ ପକ୍ଷୀ ଜାଣି ରଥ ଉଡ଼େ ଶୂନ୍ୟ ପଥ। ପବନ ରଥ ବେଗେ ଆସୁଅଛି ଉଡ଼ି, ନିକଟେ ହୁଅନ୍ତେ ଇନ୍ଦ୍ର ଯାଏ ସ୍ୱର୍ଗ ଛାଡ଼ି। ଭୃଗୁ ଅଙ୍ଗିରା ମୂଳେ ଯେ ସୁର ସିଦ୍ଧ ମୁନି, କଂସାସୁର ଦେଖି ପୂଜା କଲେ ଅର୍ଘ୍ୟ ଘେନି। ରଥରୁ ଓହ୍ଲାଇଣ ସେ କଂସାସୁର ରାଏ, ସୁଧର୍ମା ସଭାରେ ଯାଇ କଲା କବିଜୟ। ତଳେ ଉଭା ହେଲେ ଦେବେ କାଖେ ହସ୍ତ ଦେଇ, ଦେବଗଣଙ୍କୁ ଅନାଇ କଂସ ଯେ ବୋଲଇ। ମରଣକୁ ତୁମ୍ଭର କି ନାହିଁ କିରେ ଭୟ, ଏଡ଼େ କପଟି ଅଟଇ ସୁରପୁର ରାୟ। କାହା ଭରସାରେ କଲ ମୋଠାରେ କପଟ, ମଥୁରାପୁରେ ମୋହର ସବୁ କଲ ନଷ୍ଟ। ନଦିଅଇ ମୋ ରାଜ୍ୟରେ ପୃଥ୍ୱୀ ଶସ୍ୟ ଫଳ, କାଳ ଜାଣି ମେଘେ ବୃଷ୍ଟି ନ କରନ୍ତି ଜଳ। ପୋତିଲା ଧନ ମାନରେ ବାସୁକି ନିଅଇ, ପ୍ରଚଣ୍ଡ ସୂର୍ଯ୍ୟର ତେଜ ପବନ ବହଇ। ଅକାଳେ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଶିରେ ବଜ୍ର ସୂଚି ପଡ଼ି, ଅନୀତି କରୁଛ ବେଳୁ ବେଳ ବଢ଼ି ବଢ଼ି। ସକଳ ପ୍ରଜା ମାନରେ ହେଲେ ମୋର ରୋଗୀ, ଏମନ୍ତ ଛନ୍ଦ କଲରେ ଦିଗ ପାଳେ ଲାଗି। ତୁମ୍ଭଙ୍କୁ ମୁଁ ଦିଗ ବିଜେ ବେଳେ ନ ମାଇଲି, ତହିଁର ଗୁଣ ମାନକେ ଏବେଳେ ପାଇଲି। ତିଳ ପ୍ରମାଣରେ ମାଂସ କାଟିବି ଏ କ୍ଷଣି, ଦେବ ଇନ୍ଦ୍ର କାହିଁ ଗଲା ଦେଖା ମୋତେ ଆଣି। ତୁମ୍ଭେ ପରା ବୃହସ୍ପତି ଅଟ ଦେବ ଗୁରୁ, ଆଜି କେହୁଁର ତୁମ୍ଭଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିପାରୁ। କଂସାସୁର ବୋଇଲାରେ ଆସୁ ଦେବରାଜ, ବୃହସ୍ପତି ଆଣିଦେଲେ ଦେଖି ଭୋଜରାଜ। ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଚାହିଁଣ କଂସ ବୋଲଇ ବଚନ, ରାଜ୍ୟ ମୋର ନଷ୍ଟ କଲ କହ କି କାରଣ। ମରଣକୁ ନ ଡରରେ ଏଡ଼େକ ଭରସା, ଶୋଇବା ସିଂହଙ୍କୁ କିରେ ଚିଆଁଏ କି ଶସା। ଜଳନ୍ତା ଅଗ୍ନି କିମ୍ପାଇଁ ହାତେ ପେଲି ଦେଲ, ନିଶ୍ଚୟ ଦେବରେ ତୁମ୍ଭେ ଆଜ ନାଶ ଗଲ। ଏତେ ବୋଲି କଂସାସୁର କୋପ ଭର ହୋଇ, ରଥର ଉପରୁ ବୀର ପଡ଼ିଲା ଓହ୍ଲାଇ। ଅଷ୍ଟମଲ୍ଲଙ୍କୁ ଚାହିଁଣ ବୋଲେ କଂସାସୁର, ସବୁ ଦେବଙ୍କୁ ଧରରେ ନେବା ଯମପୁର। ଆଜ୍ଞା ପାଇ ଅଷ୍ଟମଲ୍ଲେ ଦେବଙ୍କୁ ଧଇଲେ, ଗୋଟି ଗୋଟି କରି ତାଙ୍କୁ ରଥରେ ବାନ୍ଧିଲେ। ଯମ ନଈ ଋତ ଆଦି ବରୁଣ କୁବେର, ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ବୈଶ୍ୱାନର ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର। ବୃହସ୍ପତି ଗନ୍ଧର୍ବ ହେ ଆଦି ଶସ୍ତ୍ର ଯୋନି, ଚାରି ମେଘ ଗ୍ରହ ତାରା ପବନକୁ ଘେନି। ଯକ୍ଷ ବିଦ୍ୟାଧର ଆଦି କ୍ଷେତ୍ରପାଳ ମୂଳେ, କଂସ ଆଜ୍ଞାରେ ବାନ୍ଧିଲେ ଅଷ୍ଟମଲ୍ଲେ ବଳେ। ପୁଷ୍ପକେତୁ ରଥରେ ସେ ସମସ୍ତ ବସାଇ, ମଞ୍ଚ ଭୁବନକୁ କଂସ ଅଇଲା ଓହ୍ଲାଇ। ଆପଣା କଟକେ ଆସି ପ୍ରବେଶ ହୋଇଲା, କୋପ ଭରେ ଆକର୍ଷିଣ ଦେବଙ୍କୁ ଚାହିଁଲା। କେହୁ ତୁମ୍ଭଙ୍କୁରେ ଆଜ ପାରୁ ରକ୍ଷା କରି, ମାରି ପକାଇବି ତୁମ୍ଭେ ମୋହର ବୈରୀ। ଏସନ ବୋଇଲା ଯହୁଁ କଂସାସୁର ରାଏ, ଶୁଣି ଭୟରେ କମ୍ପିଲେ ସବୁ ଦେବତାଏ। ଦେଖିଲେ ଯହୁଁ କଂସର ଭୟଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି, କହନ୍ତି ଯେ କୃତାଞ୍ଜଳି ହୋଇ ବୃହସ୍ପତି। ସାବଧାନ ହୋଇ ଶୁଣ ତୁମ୍ଭେ ନୃପାଧୀପ,
ଅକାରଣ ଆମ୍ଭଠାରେ ନକରହ କୋପ। ରାଜାଧିରାଜେଶ୍ୱର ତୁ ନୃପ ଶିରୋମଣି, ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳକୁ ତୁମ୍ଭେ ଯେ କାରେଣୀ। ତୁମ୍ଭେ ସିନା ଆମ୍ଭଙ୍କୁ ଯେ ସ୍ୱର୍ଗ ଅଛ ଛାଡ଼ି, ତୁମ୍ଭେ ନ ରଖିଲେ ଆମ୍ଭ ବନ୍ଧନକେ ଫେଡ଼ି। ଏ ଦେବଗଣ ତୁମ୍ଭର କଲେ କେଉଁ ଦୋଷ, ଅନିମିତ୍ତେ କାହିଁ ପାହିଁ କର ଏଡ଼େ ରୋଷ। ତୁମ୍ଭେ ଯେବେ ନ ବିଚାରି ଦଣ୍ଡିବ ଗୋସାଇଁ, ତିନି ପୁରେ ଆମ୍ଭଙ୍କୁ କେ ରଖି ନ ପାରଇ। କୁମ୍ଭେ କୋପ କଲେ ଆମ୍ଭେ ପ୍ରାଣ ପାଇ ନାହିଁ, କେଉଁ ଅପରାଧ ତୋତେ କଲୁ ଭୋଜ ସାଇଁ। ଦୋଷ ବିଚାରିଣ ଦଣ୍ଡ ଦିଅ ନୃପବର, କି କଥାରେ କହ ଦୋଷୀ ହୋଇଲୁ ତୁମ୍ଭର। କଂସ ବୋଲେ ଦେବତାଏ ଅଟ ବଡ଼ ଦୋଷୀ, ତୁମ୍ଭର ବୋଲେ ହୋଇଲେ ମୁହିଁ ରାଜଧ୍ୱଂସୀ। ଦେବଗଣ ହୋଇ ତୁମ୍ଭେ ଅବିଶ୍ୱାସୀ ହେଲ, ତୁମ୍ଭର ଜୀବନ ଥିଲେ ମୋର କାହିଁ ଭଲ। ଏ ଯେ ପୃଥ୍ୱୀ ଦେବୀ ଅଟେ ଜଗତର ମାତ, ମୋର ରାଜ୍ୟରେ କିମ୍ପା ନ କରେ ଶସ୍ୟ ଜାତ। ପ୍ରଥମେ ପୃଥିବୀ ଦେବୀ କଲା ମୋତେ ଏହା, ଏ କଥା କି ସ୍ୱରୂପ ହେ ନହେ ସଚିନାହା। ଏତେ ବୋଲି ଗରଜଇ କଂସ କୋପ ଭରେ, ଅକ୍ରୋଶୀ ବିଧା ମାଇଲା ପୃଥିବୀ ଉପରେ। କଂସ ବିଧାଘାତ ପାଇ କମ୍ପିବ ସୁନ୍ଦରୀ, ଦଲ ଦଲ ହେଲା ଦେବେ ମହାଭୟ କରି। ଟଳ ଟଳ ହୋଇଲା କତେଡ଼େ ମହିସ୍ଥଳୀ, ନବଦ୍ୱାର ବାଟେ ପଡ଼େ ରୁଧିର ଯେ ଗଳି। ବାହାସ୍ଫୋଟ ମାରି କଂସ ଆକ୍ରୋଶୀ ବସିଲା, ଭୟ ପାଇ ବସୁମତୀ ଲହସି ପଡ଼ିଲା। ଚାରି ମେଘକୁ ଚାହିଣ ବୋଲେ ବୀରମଣି, ତୁମ୍ଭେ ମାନେ ମୋର ଦେଶେ ନବ ଶିବ ପାଣି। ତୁମ୍ଭ ଯୋଗୁଁ ମୋହର ଏ ରାଜ୍ୟ ଗଲା ନାଶ, ତିଳ ପ୍ରମାଣେ କାଟିବି ଆଜି ତୁମ୍ଭ ମାଂସ। ଆହ ଅଗ୍ନିଦେବ ତୁମ୍ଭ ତେଜେ ପାକ ସଞ୍ଚା, ଅନ୍ନ ବ୍ୟଞ୍ଜନ ହୋଇଲା ସବୁ କିମ୍ପା କଞ୍ଚା। ନ ସିଝିଲା ଦ୍ରବ୍ୟ ସବୁ ପ୍ରଜା ନ ଖାଇଲେ, ଜ୍ୱର ରୋଗୀ ହୋଇ ପୁଣି ସର୍ବେ ନାଶ ଗଲେ। ପବନ ଦେବତା ମୋତେ କିୟବାନ କଲା, ରାତ୍ର ଦିବା ଅଣଚାଶ ପବନ ବୋହିଲା। ମେଢ଼ ମଣ୍ଡପ ଦେଉଳ ମୋର ଦିବ୍ୟପୁର, ଘର ରାଷ୍ଟ୍ର ମୋହରରେ ସବୁ ହେଲା ଚୂର। ଅନେକ ଦୁଃଖ ପ୍ରଜାଏ ଅର୍ଜିଥିଲେ ଦ୍ରବ୍ୟ, ମହୁମାଛି ପ୍ରାୟ ସଞ୍ଚି ରଖିଥିଲେ ସର୍ବ। ଥୋଇଲା ଠାରୁ ବାସୁକି ନେଲା ସବୁ ହରି, ଏହାର ଜୀବନ ମୁହିଁ ନେବି ତେଣୁ କରି। ପୁଣି ହିଁ ବୋଇଲା କଂସ ଶୁଣ ଆରେ ଯମ, ତୁ ଯେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ବୋଲାଉ ଦିତି ଯମ ଧର୍ମ। ଅକାରଣ ଅସଗଜ କିମ୍ପା ପଡ଼ି ମଲେ, ଏମାନ ଅଟଇ ତୁମ୍ଭ କଲା କର୍ମ ଭଲେ। ଆରେ ଦେବତାଏ ତୁମ୍ଭେ ଏଡ଼େ କୃତ୍ୟ କଲ, ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଲି ରେ ତୁମ୍ଭେ କେହି ନୁହଁ ଭଲ। ଜଣେ ଜଣେ ମୋର ତୁମ୍ଭେ ସମସ୍ତେ ବୈରୀ, ଅନେକ କଷ୍ଟ ଦେଇ ମୁଁ ପକାଇବି ମାରି। ବୃହସ୍ପତି ବୋଲନ୍ତି ତୁ ଗୁଣବନ୍ତ ହୋଇ, କଥା ନ ବିଚାରି କ୍ରୋଧ କରୁ କାହିଁ ପାଇଁ। ତୁମ୍ଭର ଦଣ୍ଡିଲେ ଆଉ ଆନ କେହି ରଖି, ତୁମ୍ଭେ ସଭା ନ୍ୟାୟପତି ତୁମେ ଧର୍ମ ସାକ୍ଷୀ। ତୁମ୍ଭେ ଯେତେ ଦେବତାଙ୍କୁ ଦେଇଅଛ ଦୋଷ, ଋତୁ ଯୋଗେ ଭଲ ମନ୍ଦ ସବୁ କାଳ ବଶ। ଏମାନେ ପୁଣ୍ୟ ପୁରୁଷ ଥାନ୍ତି ସ୍ୱର୍ଗପୁରେ, ଏ କର୍ମ ମାନ ରାଜା ନହେ ହାଙ୍କରେ। ଯେତେବେଳେ ଯାହା କୁହେ ହୋଏ ଯେଉଁ ଯୋଗ, ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ହେଲେ କରେ ଅବଶ୍ୟତା ଭୋଗ। କର୍ମ ବିନା ପ୍ରାଣୀଙ୍କର ଆନ ନାହିଁ ଶାଖା, ଯେ ଯାହାର ବେଳେ କର୍ମ ଫଳ ଇଏ ଲେଖା। ଯେତେବେଳେ ଯାର ପୁଣି ହୋଏ କେଉଁ କଥା, କେବଳ ମାତ୍ର ଯେ ସାକ୍ଷୀ ଅଟନ୍ତି ଦେବତା। ଆପଣାର କଲା କର୍ମ ଆପେ ସିନା ଭୁଞ୍ଜି, ଲାଭ ହାନି ଲିଖ ନହିଁ ଯମ ରାଜା ପାଞ୍ଜି।
एतेक पंडित तुम्भे द्विजे पृथ्वीपति जोग भोग कह किंपा देवंक नीति तुम्भे बोइल करिबी देवंकु विनाश सुरगण नासी तुम्भे अर्जीव कि जस आत्मा अविनाशी सर्व घटे अछि पुरी विधाता अर्जिला सबु सान बड़ करी आपे गढ़ाई देउल आपे भग्न कले केते पाप अर्जी रोपी तरु काटिले सतेक तरु कुठार घेनी जेबे काटी धर्मशास्त्रे लेखी पाप हुए तेते कोटी पोसिला जीव गोटी की करई जे नाश सहस्रे चालंता जीव मारी तेते दोष देखी चांडाल को जेबे सहस्रे कमारी जणे शूद्र को मारिले तेते पाप सरी सहस्रे शूद्र माइले पाप होए जेते एक बेश्या को माइले पाप होए तेते सहस्रे वैश्य माइले लागे जेते दोष तेते पाप हुए जणे क्षत्रि कले नाश सतेक क्षत्रि माइले जेउ पराभवी जणे विद्यावंत मारी तेते पाप लभी सहस्रे विद्यावंत मारी जेते पाप लेखी जणे ज्ञानी की माइले तेते पाप लभी सहस्रे क ज्ञानी जेबे करी बटी बध तेते पाप जणे जोगी शिर कले छेद सतेक जोगी मारिबे जेबे अकारणे तेतेक पाप पाइब मारी स्त्री जणे करिब जेबे सतेक स्त्री प्राण नाश एक गुरुर वचन लंघिले जे दोष सत्य गुरु बाक्य लंघे जेउ महापापी एका विश्वासघातक सेही पाप रूपी सहस्रे विश्वासघातक जेबे पाप करी एका गोरु हत्या सेही महापाप सरी सतेक गोरु माइले जेतेक पातक जणे ब्राह्मण माइले दोष ही देवेक ए विधिरे कले कोटि ब्राह्मण को बध जणे देवता माइले तेते अपराध आंभर वचन शुणी कर तु विश्वास तु ही जेबे देवता को करी लोड़ नाश अक्षय जरा मर सेही पुण्यमय एहांकु मरण नाही महाप्रलय जाए अनेक मते तु जेबे संग्राम करिबु देव भंडार आदि जे सर्वस्व हरिबु अपसरींकु करिबु बळे जेबे चोरी नंदन बने पशिबु जेबे दंडधारी मर्त्यपुर लेखी जेबे लभी स्वर्गवास देवता मानंकु बळे करी नहे नाश जेते अख्याति पाइबु सेही हेब साध्य तोहर बळे त्रिदश करी नहे बध आंभे तपवंत जाणु प्रत्यक्ष रेहा तोर आगरे कहिबु किंपा मिछ माया अति बळे बलियार अटु महाजोधी स्वर्ग मंच पाताल तु दंड करे साधी कोटि इंद्र तु जिणी पारु निमिषके नाही माजिणंता केही तोते त्रय लोके आदे स्वर्ग देइछु तु सत्य भोज नाही देवंकु जिज्ञासी हेबु सत्यर दोरेहा तो विचार को न आसे जेबे सुर साई आन इंद्र करी थाए स्वर्ग पुरे नेई अनेक मते बुझाई कही बृहस्पति शुणी संतोष होइला भोजनर पति द्रहसित होई कहे कंस सुर राय तुम्भे परा मंत्री थांते स्वर्गे नाही भय तुम्भ वचन शुणी मु होइली मोहित निश्चय जानिली तुम्भे अट पुण्यवंत तुम्भ बोले देवंतांकु देली एबे छाड़ी आउ दोष कले स्वर्ग बसिलई माड़ी ए मोहर सत्य सत्य तीनि बार बाणी आन इंद्र करिबी मु तुम्भे थाओ जाणी
आहे बृहस्पति जेबे मुकुलाई नेब एही कथा मान देव गणଙ୍କୁ कहिब प्रजांकर लोड़ा हेले देउथिब जल काटिले सते भरण हेब शस्य फल 12 मास मोर पुरे बहिब बसंत जेमंते मो प्रजाजन होई बेटी सुस्थ जेतेक धन बासुकी नेई अछि हरि सेठारे थोई देउ जे सत गुण करी अशोक जपदातिक मले जेते तही जे जहा स्थान मानंके थिबे सुखे रही जे बण जगती बांचिबे पुण पुण जाहा अवश्य से मानंकु हे मिलुथिब ताहा आंब पणस नड़िया गुआदि फल षड ऋतु तरु फल फलिबे सकल जन्म हुनी रोग हेबे मोर प्रजा जने स्त्री पुरुष षोडशा थिबे सबुदिने एकथा मान जेबे तू रही करि पारु तुम्भ बचने देवंक देव देव गुरु एकथा न कले केभे न दियोई छाड़ी नहिले मो स्वर्गपुर बसी बई माड़ी बृहस्पति बोइले तू आज्ञा देलु जाहा मते लागई अवश्य करिबे से ताहा एड़े बड़ दंड देलु देवंकु तू आणी छाड़ी दियो स्वर्ग को हो जीवु एही क्षणी शरण पंजर बाना तू राजा हो बहु एड़े बड़ राजा होई एहा किंपा कहू कंस बोलई गुरु हे तुम्भ वचन को एड़े बड़ दोष छाड़ी देली देवतांकु शुभे चल देव गण कंसर आदेश जे जहा जान बाहन आबोर त्रिदश अंतरिक्षे जाई हेले स्वर्ग रे प्रवेश देवगण मने मने समस्ते बीरस जे जहार निज पुरे प्रवेशिले जाई काहार मने हरस किछि मात्र नाही झुकते शून्य पुरुष स्वर्ग दिग पाळ दैव जोगे से पाई अछंती कटाळ सुकमुनि बोलंती हो शुण परीक्षित कंसर डगर बुले स्वर्गे अनुव्रत सबुरी मने लागिला चिंता भय दका राति रे तो निद नाही दिवसे ताटका क्षुधा तृषा निद्रा जान नाही काहाकु ही चिंता भरे छन छन हेउ अछि देही न कही स्वर्गपुर के छाड़ी पळाइले कुटुंबं को सांगे घेनी कपिलास गले के बणसुर होइले बने बनचारी कंदरे पशि निर्झर नीर आश्रा करी के बण देवे आस्थान तळकु चाहांती भय लागन्ते से जाई मंदिरे पसंती रात्र दिवस स्वर्गरे पड़ु थाई हुरी केवल ई कंसासुर आज देव धाड़ी केवल ई चाल चाल जीवा एथु बेगे केवल ई जाऊं जाऊं पड़ी बतागे केवल ई स्वर्गपुर निश्चय गला नाश एते काल होइला ए राक्षसंक बास इंद्र देवतांकु तो न कले केही पूजा केवल ई स्वर्गपुरे कंस सिना राजा कहंती जे इंद्र प्रति वाक्य सुख मुनि शुण राजा हरिवंश गाथा पुण्य ध्वनि नम हरिहर दास पुण्य तोया कूल जय गंगाधर दुई देवता जटिल कंसर भय जे देवे होइण आरत नमामि रुद्रदेव हे नमामि अच्युत नमामि हरिहर हे पद्माक्ष सुढळ अधेक कृष्ण वन हे अधे अटे शुक्ल करे शंख चक्र गदा पद्म जे त्रिशूल पक्षी वृषभ वाहन तब सदा काल महानंदे भ्रमये चतुर्दश पुर किरीट कुंडल कन्ने शिरे अहिबर कपाल रे अर्धचंद्र कस्तूरी सुरंगे दक्षिणे कमला उमा देवी बामंगे
जे गंगा धारण तुम्भे अटे हरिहर गर्भ तुम्भर अनंत गले फणिहार किटु ब्रह्म परिजन्ते परापर नाही देवाधिदेव राज जे तुम्भे एक देही वेद तत्व जानी स्वामी द्वय एक आत्मा अनादि निराकार हे तुम्भे जोग ब्रह्मा जेउ नाम सुमरन्ते कलुष विनाश तुटई भव बंधन फिटे काल फास हरिहर सुमरन्ते प्राप्त सर्व सिद्धि हरिहर सुमरन्ते होए वांछा सिद्धि हरिहर सुमरन्ते हो भवु हेब पार हरिहर सुमर हो काट नर्क घोर हरिहर सुमर हेब जे पवित्र हरिहर स्मरि लभ धन पुत्र पौत्र हरिहर सुमरन्ते फिटे सर्व बाधा हरिहर सुमरणा कर बहि श्रद्धा हरिहर स्मर तुटी जीव क्षुधा तृष्णा हरिहर स्मर तुटी जीव पाप आशा हरिहर स्मर कूल हेब वर्धमान हरिहर स्मर तुटी जीव पाप मान संसार भितरे जात होई जेते प्राणी हरिहर नाम कर अभ्यास हो पुणी हरिहर नाम हेले हृदय प्रकाश महापाप क्षय जीव हरि नाम घोष देवगणकर विष्णुपुरे गमन एथु अनंतरे पुणी परीक्षा नृपणी संतोष होइले हरिहर नाम शुणी कृतकृत्य होई मन मध्यरे विचारी कृतांजलि होई सुख मुनि की पचारी भो मुनि प्रत्यक्षे तु ही परम ब्रह्म हरि अगाध ब्रह्म ध्यायी तु ब्रह्म समसरी शुणिल कंसर दिग विजे पुण्यवाणी अनेक पाप ध्वंसिली हरि वंश शुणी एथि उतारे होइला कथा किसवान संक्षेपी कहिब मते व्यासंक नंदन देवता मानंकु दुख अनेक से देला बृहस्पति वचने देवंकु छाड़िला एड़े बड़ अन्याय से कंसासुर कला देवता मानंकु रथे बांधिण आनिला मथुरापुर को बाही नेला वीरमणि अनेक शास्ति देण छाड़ी देला पुणी एथि उतारे से कंस पूर्ण कला किस एकथा संक्षेपी मते कह व्यास शिष्य अनेक मते नृपति विनयी होइला गड़ घाली से मुनिक चरणे पड़िला राजार जे भक्ति भाव देखी मुनि मणि बोलंती शुण कहिबा तोते दिव्य वाणी सावधान होई तुह शुण महीपति कंसासुर भय पाई कंपे वसुमती एथो अनंतरे पुणी केते दिन अंते सुधर्मा सभारे देबे बसिले समस्ते निशि प्रभाते जे उदय होई दिन कर नित्य कर्म मान सारी देव पुरंदर सुधर्मा सभारे बसी कले देहरण अछंती 33 कोटी देवगण जाण अनंग से नपन्नग इंद्रपुत्र बेनी छामुरे उभा होइले जोड़ी बेनी पाणी विद्याधर गंधर्व से सुर बिलासिणी सुधर्मा सभारे आसी मिलिले तरुणी जम सम नईरत देव वैश्वानर आदित्य पवन आदि वरुण कुबेर शुक्र बृहस्पति आउ शनिश्चर बुद्ध अष्ट वसु मूले छंती सर्वसुर सिद्ध वसुमती सहित रे आवरग मात अष्ट अपसरी मूले उर्वशी सहित 27 नक्षत्र जे 10 दिगपाल जोग करण जे जुग चारि मेघमाल देव ऋषि राज ऋषि ब्रह्म ऋषि मूले सौनक विश्वे देवा मिले ऋषि कूले डाकिनी पिशाची गण घेनी भैरवी स्वर्ग मंच पातालर जेते देवा देवी नंदी भ्रुकुटीर मूले 11 द्वारी क्षेत्रपाल विकाल जे काल आदि करी
विष्णुगण रुद्रगण ब्रह्मगण जेते अनंत तक्षक नाग कुलिक सहिते ए विधि सभारे छंती देवता अनेक शंख पद्म महापद्म मणि कटकक पुष्पवंत हिमवंत पर्वतर प्रति मनोविघ्नेश्वर आदि सप्त महाजति क्रौंच महेन्द्र विंध्य आदि गिरि नील अश्विनी कुमार विश्वावसु आदि ठोल आवर्त संवर्त द्रोण पुष्कर जे मेघ विषकुंभ शिव मूले 27 जोग कोटि सिद्ध मूले चित्रगुप्त जे पूर्ण 27 नक्षत्र जे 11 कारण सेहि सभार महिमा कहिबी मु केते संक्षेपी कहवा बुद्धि स्फुरु नाही चिते स्फटिक दर्पण मान दिशे पंक्ति पंक्ति मध्याह्न आदित्य जिणी तार तेज ज्योति रसाणीला सुना परी शोभा अटे श्रेणी धाड़ी धाड़ी नवरत्न विचित्र खंजणी झिन पतनी सिंधुआ नेत पाटमान तहिरे लागी अछई शुद्ध जे सुवर्ण उभा खंजा तृणा मान माणिक्य रे होई वैडूर्य पंजी पुंजी होई बसी चई करण चित्र गुप्त तहि जगुआली 14 मनुरे विश्वकर्मा अछि करी इंद्र गोविंद चांदुआ सूचि कर्म ज्योति बेढ़ाई बांधी अछई तार चौकती चंपा नागेश्वर मल्ली बकुल पाटली सुबास कुसुम तहि लंबे माली माली गजमुकुता जरारे माणिक्य मिसाई चौपाशे लंबाइछि ताहाकु जे नेई खंजिछि श्वेत चामर मान खंजा मूले सिंचिछि सुबास पानी पनियर जले देवण सभारे हंती वृद्धे नवजुबा तहिंकि जे पटांतर आन किस देवा क्षुधा तृषा मान जहि विवर्जित होई धर्म कथा व्यतिरेक आन कथा नाही दैवर विकृत हे देख नरपति एमंत समय उभा होई वसुमती केशवास असंभाळ होई वसुंधरी उच्चरे रोदन करे धर्म कुसुमरी कानब द्वारु धीर बहे घन घन चिंता भरे देवींकर मन छन छन क्षण क्षण लोटी उठी पड़ी मही तले त्राही विधाता बोबाली पारे असंभाळे असाष्टम होई पुणी हुए मोहगत अति क्षीण देह दिशे जगतर मात केवल शरीरे तार निश्वास बहुछि बल बीर्ज पराक्रम नाही तार किछि देव सभा तले आसी प्रवेश होइला अति क्लेशे सभा को जे जाइन चाहिला आहो देवगण तुम्भे संभाळ ए मही कंसासुर पाद भरा न पारई सही समुद्र देवता तुम्भे देख मो अवस्था तुम्भे निश्चिंते रहिल मोर एड़े चिंता तुम्भर थांते मुझे हेली बड़ कष्टी आनर हाथरे तुम्भे दियो तुम्भ सृष्टि सुरगण रखी पारे जेबे एते बेले छाड़बी ए मही भारा पड़ू रसा तले ताहार जोगु होइला मोर एते दुख तुम्भंकु कहिली मते पारिले हो रख शपथ गोटा ब्रह्मांड बही अछि सिरे सकल राज्यर चिंता अछई मठारे मोहर भावे केही न पारिबे रखी एकथा प्रमाण शुणी थाओ अष्ट सखी मुहि जेबे शस्य जात न करिबी भले हत्या काहाकु लागिब प्राणी माने मले स्थावर जंगम कीट पतंग ए चारी मोर न रखिले सर्वे जीवे पुणी सरी ब्रह्मलोक ठारु कीट पतंग पर्यन्ते मोर न रखिले कह वर्तिबे केमन्ते 84 कोटि जीव जंतु एबे लेखा
चराचर जीवजन्तु रखिछि मु एका हबि होम जाग यज्ञ मो उपरे कल अनंत कोटि ब्रह्मांड मो सिरे थापिल वन कंदर आदि जे मेरु अष्टगिरी सपत समुद्र नदी सबु अछि धरी क्षतिपति क्षत्रि जेते अछंती संसारे समस्त आर्दोली सिना मोहरी उपरे तुम्भे देवता सिना होइछ ग्रणी मोर नथिला संसार देव केने पुणी एक कथा तदंत करी विचार सकल निश्चय जान रसा तले पड़िला सयल एते बोली देवी कांधे क्रोध भर होई उच्चे रोदन करई देव गण चाही वसुधा कूल देखी बोले पुरंदर कंसर धाड़ी लागिला मागो चराचर मागो तुम्भे तहु मोर अधिक वेदना प्रत्यक्ष मागो देवंक दुख देख किना प्रथमे कंस इला दंड गोटा भिड़ी अमर भुवन जाक देला कौजाड़ी देव भंडार मानसे सबु कला जूर 1200 भुवन को कला नार खार ओइला को एक रथ चढ़ियार बेले मथुरा को धरी बांधी नेला रथे चले जिज्ञासा करी आंभ को दुख देला जेते देह बही ए कष्ट गो सहिबाक केते देह बही ए कष्ट गो समय धर ए कष्टरु नारायण करिबे गो पार सबु बेले प्राणींकर दुख भरा नाही दुख सुख बेनी फाळ देह अछि बही ए कथा विचारिले गो हेब पुण किस जाहा ललाटे गो कहिछंती पितवास एतेक कहिले जहु विबुधर नाथ निश्वास छाड़ी कपाळे देई निज हाथ चिंता कले बृहस्पति मुख देले चाही बोइले कसणु पारी करिबाकु केही कंस भय रुके मन्ते हेबा आम्भे पार अमर गण कर एथकु विचार संग्राम रे कंस राजा नहे केबे साधी कि उपाय करिबा कह विबुधादी दुई बेले धाड़ी रुत दरी धर्म बळे ए बेळ आइले सबु संहारी बछळे पड़ू एही स्वर्ग भोग पळाइबा छाड़ी आंबर गले पछके कंस बसु माड़ी शरीरे तो प्राण थिले सबु करी पारी प्राण छाड़ी गले केही नुहई काहारी स्वर्ग न छाड़िले प्राण करी आंबे तेजा एमंत बोली बोइले जहु सुर राजा कहती जे देव इंद्र बाक्य बृहस्पति किंपा ए कथा कहिल आहे सुरपति इंद्र बोइले शरीरे भय जेबे पड़े पूर्व काल रे नथिले वीर केड़े केड़े स्वर्गपुरे सबु काले असुरंक भय विधातार बुद्धि बळे हुअंती से क्षय बसुना में सत्य जुगे मघ बाजे इंद्र आस्थान रे बसी थिला घेनी सुर वृंद एमंत समय तही तारका बाहिला अजोग सबु देवंक परे धाड़ी देला सेनापति कार्तिकेय ताहांकु माइला तेबे जाई देवंकर कष्ट पार गला से कथा तुम्भे चक्षुरे देखिछ प्रत्यक्ष हिरण्यकशिपु तार भाई हिरणाक्ष बड़ प्रतापी से दानवर दुई भाई स्वर्ग मर्त्य पाताल रे जिणंता के नाही महाबराह रूपरे प्रभु नर हरि दंते पृथ्वी धइले हिरण्य बिदारी भाईर छळे हिरण्य कशिपु असुर विष्णुर बैरी होई नासिला संसार प्रह्लाद नामे ता पुत्र श्रीहरि भकत मारिबा पाई उपाय कला से बहुत भकत को जहु मारी न पारिला कोपे गोविंद जे बिदारिले नरसिंह रूपे पूर्वे मधु कैटव दैत्य अवतार
ମହାପ୍ରଳୟ ଜଳକୁ ନାହିଁ ତାଙ୍କ ଡର। ପସନ୍ତେଣ ପାଣି ତାଙ୍କୁ ହୁଏ ଆଣ୍ଠୁଆଣି। ଚକ୍ରେ ତାହାକୁ କାଟିଲେ ଦେବ ଚକ୍ର ପାଣି। ମସି ଗୁଣ୍ଡା କରି ତାଙ୍କୁ ଭାଙ୍ଗି ସତେ ବାର। ମେଦ ମେଦାରେ ମେଦିନୀ ଥାପି ଚକ୍ରଧର। ହିରଣ୍ୟକଶିପୁ କୂଳେ ବଳି ଦୈତ୍ୟ ଥିଲା। କେତେ ଥର ଏହି ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ ବାହିଲା। ଦେବ ଭଣ୍ଡାର ଅମୃତ ଆଦି ନେଲା ବହି। ନନ୍ଦନବନ ସହିତେ ବିଳସିଲା ସେହି। ସ୍ୱର୍ଗପୁର ଦେବତାଙ୍କୁ ବଳେ ଦେଲା ତଡ଼ି। ନବ ସହସ୍ର ବରଷ ବସେ ସ୍ୱର୍ଗ ମାଡ଼ି। ଯୁକତେ ଅସୁରା ଧମ ପ୍ରତାପୀ ସେ ବୀର। ଉପାୟ କରି ମାଇଲେ ତାକୁ ଚକ୍ରଧର। ବାମନ ରୂପେ ତାଠାରୁ ଭୂମି ଦାନ ଘେନି। ତିନି ପାଦେ ଆକ୍ରମିଲେ ତାର ପୁର ତିନି। ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳକୁ ଆଣିଲେ ଛଡ଼ାଇ। ପାତାଳେ ରଖିଲେ ତାକୁ ପୁରେ କଭିଆଇ। ବିଶ୍ରବାର ନନ୍ଦନ ଯେ ପୌଲସ୍ତି ନାତି। ରାବଣ ନାମେ ଅସୁର ଅଟେ ମହାକ୍ଷତ୍ରୀ। ଅନେକ ବାର ସ୍ୱର୍ଗକୁ ଦିଗ ବିଜେ କଲା। ଗଙ୍ଗା ଗଡ଼କୁ ଦେବଙ୍କୁ ବାନ୍ଧି ଘେନି ଗଲା। ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଅଣନାତି ବୀର ଚୂଡ଼ାମଣି। ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳେ ସେ ହୋଇଲା କାରେଣୀ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ବରେ 56 ଗଣ୍ଡା ଯୁଗ ଆୟୁ। 72 ପୁତ୍ର ତାହାର ବୀର ବର ରାହୁ। 13 ନାତି ପୁଣି ଅତି ହିଁ ଗହଳ। ଏକେ ଏକେ ଜିଣନ୍ତି ଯେ 10 ଦିଗ ପାଳ। ରୁଦ୍ର ବ୍ରହ୍ମା ଆସି ଜିଣି ନ ପାରନ୍ତି ରଣେ। 14 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଏକ ସାଧିଲା ସେ ଜଣେ। ଯେତେବେଳେ ଆସ୍ଥାନରେ ବସଇ ସେ ଯାଇ। ବିଷ୍ଣୁ ବଦଳେ ମୁତାଳ ଧରି ଗୀତ ଗାଇ। ବ୍ରହ୍ମା ମର୍ଦ୍ଦଳ ଧରନ୍ତି ଈଶ୍ୱର ନାଚନ୍ତ। ନାରଦ ବୀଣା ଧରିଣ ତାଣ୍ଡବ କରାନ୍ତି। ପୁଷ୍ପମାଳ ତାର ଗଳେ ଦିଏ ପୁଣି ମୁହିଁ। ମୁଖ ଦେଖଇ ଦର୍ପଣ ଚନ୍ଦ୍ର ଧରି ଥାଇ। ଯମ ବୈଦ୍ୟ ପଣେ ନିତ୍ୟ କରୁଥାଇ ସେବା। ତା ମଢ଼ିଆଳ ଧୌତ କରେ ଅଗ୍ନି ଦେବା। ବରୁଣ ଯୋଗାଇ ଥାଇ ବାସ ପାଣି ନିତ୍ୟ। ଭଣ୍ଡାରର ଅଧିକାରୀ କୁବେର ଦୈବତ। ପବନ ଘେନି ବିଞ୍ଚଣି ଆଲୋଟ ଢାଳନ୍ତି। ନୈଋତ ଦେବତା ଯେ ମାର୍ଜନା କରନ୍ତି। ସହସ୍ର କିରଣ ଧରି ଦେବ ଛାୟାପତି। ଦିହୁଡ଼ି ଧରିଣ ଉଭା ହୋଇଥାଇ ନୀତି। ଆବର ଦେବତା ମାନେ ଜଗତି ପହରା। ରାବଣ ପଥେ ପକାନ୍ତି ଚନ୍ଦନର ଛେରା। ଏହି ଅନୁକ୍ରମେ ରାଜା ଦଶାନନ ରାଏ। 14 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ତାକୁ ଜିଣନ୍ତା କେ ନହେ। ଦଶରଥ କୋଳେ ଜନ୍ମ ରାମଚନ୍ଦ୍ର ରାୟ। ଲଙ୍କା ବିଧ୍ୱଂସୀ ସବଂଶେ କଲେ ତାକୁ କ୍ଷୟ। ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ସହିତ ସବୁ ମରାଇଲା। ସୀତାଙ୍କୁ ଚୋରାଇ ଆଣି ଆପେ କ୍ଷୟ ଗଲା। ଦେବଗୁରୁ ବୋଇଲେ ହୋ ପୁଣ ସଚିପତି। ଏଡ଼େ ବଡ଼ ବୀର ମାନେ ଥିଲେ ଏହି ପୃଥ୍ୱୀ। ଏଥିରୁ ବଡ଼ ସଙ୍କଟ ଥିଲା ଜାଣ ପୂର୍ବେ। ଏ ମହାଭାଗ ହେଲା କି ତାଙ୍କ ଠାରୁ ଏବେ। ଏ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଇନ୍ଦ୍ରପଦ ଦେଲା। ସରସ୍ୱତୀ ବସିବାରୁ କଣ୍ଠେ ଦୟା କଲା। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର ଏ ତିନି ଦେବତା। 14 ଭୁବନେ ପୁଣି ଏମାନେ କରତା। ସେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗ ଇନ୍ଦ୍ର ଭୋଗ। ନିହନ୍ତା ବିହନ୍ତା ସେହି ସୁଯୋଗକୁ ଯୋଗ। ତାହାଙ୍କ ଆଜ୍ଞାରେ ସିନା ଆମ୍ଭେ ମାନେ ଥାଇ। ଅନନ୍ତ ଶଯ୍ୟାରେ ଶୋଇ ଅଛନ୍ତି ଗୋସାଇଁ। ଅଷ୍ଟକୂଳ ନାଗମାନେ ପ୍ରଣମିତ ହୋଇ। ଅଛନ୍ତି ପାରୁ ସେ ଫଣା ଢାଙ୍କୁଣିକି ଦେଇ। ତାହାଙ୍କ ଛାମୁରେ ଚାଲ ଜଣାଇବା କଥା। ତେବେ ଆମ୍ଭର ଫିଟିବା ସିନା ମନ ବ୍ୟଥା। ତାହାଙ୍କ ବିନୁ ଆମ୍ଭର ନାହିଁ ଅନ୍ୟ ବିଧି। ଏକଥା ହେଲେ ହୋଇବ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି। ଏକଥା ଯାକ ସକଳ କରେ ସେ ହୁନାଶ। ଯେ ଯାହାର ମନ ବାଞ୍ଛାଲ ଭଇ ଅବଶ୍ୟ। ଏକଥା ବିଚାର ତୁମ୍ଭେ ନ କର କିମ୍ପାଇଁ।
ତାଙ୍କ ବାହାରେ ଉପାୟ ଆନ କିଛି ନାହିଁ। ଏତେ ବିଚାରି ଦେବତା ମାନେ ଶୁଭ ବେଳେ ଯାନବାହନ ଆରୋହୀ ଗଲେ ଅନୁକୂଳେ। ସକଳ ଦେବତା ଆଗେ ବସୁଧାକୁ କରି ବିଧାତାର ପାଶକୁ ଯେ ଗଲେ ଶୋକ କରି। କୁଶକେତୁଙ୍କ ଛାମୁରେ ମିଳିଲେ ସକଳେ ସନ୍ଧ୍ୟା ସାରି ଆସ୍ଥାନରେ ବସିବାର ବେଳେ। ଉତ୍ତରୀ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୂତା କନ୍ଧେ ଅଛି ପଡ଼ି ଶ୍ରୁବ ପ୍ରକ୍ଷଣିଆ ବର ସୃଚକୁଶ ବିଡ଼ି। ଦୋହରା ଭସ୍ମ କପାଳେ ହସ୍ତେ ଜପା ମାଳି ବେଦ ମନ୍ତ୍ର ପୁସ୍ତକ ଯେ ହୃଦେ ଅଛି ଝଳି। ବିଶୁଦ୍ଧ ହରିଚନ୍ଦନ ଉତ୍ତରୀ କନ୍ଧରେ ଶୁକ୍ଳ ଦିବ୍ୟ ବସନ ଶୋଭିତ କଟିରେ। କୃଷ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ କେଶ କାଳ ଲମ୍ବିତ ମସ୍ତକେ ବେଢ଼ି ବସିଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମ ଋଷି ଚାରି ପାଖେ। ବେଦ କାଣ୍ଡି ଗୋଟି କତ ଜମ୍ବୁନନ୍ଦ ଶୋଭା ମୁଖ ପଦ୍ମ ହରିଛି କି ଚନ୍ଦ୍ରମାର ପ୍ରଭା। ବକ୍ଷସ୍ଥଳରେ ପଡ଼ିଛି ଦିବ୍ୟ ସରୁ ଦାଢ଼ି କୃଷ୍ଣାଜିନ ଛାଲ ଗୋଟି ବସିଛନ୍ତି ମାଡ଼ି। ହାତେ ସ୍ଫଟିକ ତୁଳସୀ ରୁଦ୍ରାକ୍ଷର ମାଳ ପଦ୍ମ ପୁଷ୍ପର ଉଦରେ ଶୋଭା ବକ୍ଷସ୍ଥଳ। ଅନାଦି ନିରଞ୍ଜନ ସେ ବସି ମହାସୁଖେ ବୃହତ ସାମ ଗାୟନ କରି ଚତୁର୍ମୁଖେ। ଏହି ସମୟରେ ଯାଇ ମିଳି ସୁର ଗଣ ଛାମୁରେ ଯେ ନମସ୍କାର କରନ୍ତି ତକ୍ଷଣ। ଦେଖା ଦର୍ଶନୀ ଧନ ଆଗେ ଥୋଇ ଦେଇ ଛାମୁରେ ଯେ ଏକ ମୁଖେ ପଡ଼ିଲେ କଷୋଇ। ଶିରେ କର ଦେଇ ବୋଲେ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ଗିର ଭୋ ପିତାମହ ତୁମ୍ଭେ ଯେ ପ୍ରତିକାର କର। ନୟନରୁ ଅଶ୍ରୁ ଜଳ ବହେ ଘନ ଘନ ଚିନ୍ତା ଭରେ ଆରତ ଯେ ଦେବତାଙ୍କ ମନ। ଛାମୁରେ ବସୁଧା ରହି କର ପତ୍ର ଯୋଡ଼ି କ୍ଷଣକେ ଉଭା କ୍ଷଣକେ ଭୂମି ତଳେ ପଡ଼ି। ଏମନ୍ତ ସେ ଶତବାର ହୋଇ ପ୍ରଣିପାତ ଦକ୍ଷିଣ ପ୍ରସନ୍ନ ହେଲେ ଜଗତର ତାତ। ବୋଲନ୍ତି ଦେବଗଣଙ୍କୁ ଚାହିଁ ପିତାମହ କିମ୍ପାଇଁ ଅମର ବୃନ୍ଦ ଅଇଲ ହେ କହ। ଅବ୍ୟକତ ପୁରୁଷ ହେ ତୁମ୍ଭେ ପୁଣ୍ୟ ଦେହି ତୁମ୍ଭର ଅମର ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଭୟ କାହିଁ। କ୍ଷୁଧା ତୃଷା ବାଧା କିଛି ନାହିଁ ତୁମ୍ଭ ଅଙ୍ଗେ ପୁଣ୍ୟ ପୁରୁଷ ଅଛ ପୁଣ୍ୟ ଗୋଷ୍ଠୀ ସଙ୍ଗେ। ଅବିକାର ପୁରୁଷ ଯେ ନିହନ୍ତା ବିହନ୍ତା ଅମର ଭୁବନେ ଥାଇ ତୁମ୍ଭର କି ଚିନ୍ତା। ବିଧାତାର ମୁଖ ଶୁଣି ଏସନକ ବାଣୀ କହନ୍ତି ଯେ ଆଗଭର ହୋଇ ଶସ୍ତ୍ର ଯୋନି। ଭୋଦେବ ହେ ପିତାମହ ଶୁଣ ସାବଧାନେ ଅରକ୍ଷ ହେଲୁ ଏଥର ଆମ୍ଭେ ଦେବଗଣେ। ଅମର ଭୁବନେ ଯହୁଁ ନ ପାରିଲି ରହି ତେଣୁ ତୁମ୍ଭର ଛାମୁକୁ ଅଇଲୁ ଜଣାଇ। କଂସାସୁର ଧାଡ଼ି ଯହୁଁ ସ୍ୱର୍ଗକୁ ଲାଗିଲା 1200 ଭୁବନ ତ ତୋର ନାଶ ଗଲା। ତୁମ୍ଭେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଜାଣ ସର୍ବ ଦୁଃଖ ସୁଖ କଂସ ଭୟରେ ପାଇଲୁ ଆମ୍ଭେ ବଡ଼ ଦୁଃଖ। ସ୍ୱର୍ଗେ ପଶି ଦେବତାଙ୍କୁ ବାନ୍ଧି ଘେନି ଗଲା ଆମ୍ଭଙ୍କୁ ଯେ ନେଇ ବନ୍ଦୀ ମନ୍ଦିରେ ଭରିଲା। ଅମର ଭୁବନେ ପାଣି ଦ୍ରବ୍ୟ ଥିଲା ଯେତେ ମଥୁରାପୁରେ ଭରିଲା ଆମ୍ଭର ସାକ୍ଷାତେ। ଦୋଷୀ ଅପରାଧୀ ଲୋକ ପରି ବାନ୍ଧି ନେଲା ମଥୁରା ରାଜେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ବହୁ ଶାସ୍ତି ଦେଲା। ଦେବ ଭଣ୍ଡାର ନନ୍ଦନ ବନ ଗୋଟା ଭାଙ୍ଗି ସୁସ୍ୱାଦୁ ଫଳ ସକଳ ହେଲା ଦୈତ୍ୟ ଭୋଗୀ। ଦେବ ସ୍ତ୍ରୀ ଭୋଗ କଲା ସୁଧା ପ୍ରାୟ ବୁଝ ଯମ ଦେବତା ହସ୍ତରୁ କାଢ଼ି ନେଲା ପାଞ୍ଚ। କାହାରି ମନେ ହରସ ଭାବ ତିଳେ ନାହିଁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖିଛୁ କଂସ ଆସୁଛି କି ବାହି। ଥୋକାଏ ଦେବତା ସ୍ୱର୍ଗପୁର ଛାଡ଼ି ଗଲେ କପିଳାସ କନ୍ଦରେ ସେ ଯାଇ ଲୁଚିଲେ। ତଥାପି ଆମ୍ଭେ ଯେତେକ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଥିଲୁ ଶରୀରେ ଯେ ପ୍ରାଣ ନାହିଁ ସ୍ୱରୂପ କହିଲୁ। ଭୋଦେବ ପିତାମହ ହେ କର ପ୍ରତିକାର ପାରିଲେ ତୁମ୍ଭର ସ୍ୱର୍ଗପୁର ରକ୍ଷା କର।
छपन कोटि जीवंक अट तुम्भे प्रभु कारण धारण तुम्भे उद्धारण विभु एथिरे तदंत करी बुद्धि कही देवा अनुग्रह करी आंभ भक्ति घेनिबा तुम्भे जे सचराचर थापिल धरणी जीवजंतु आत जात हेबे काहि पुणी तुम्भे जेबे अनुग्रह न करिब स्वामी निश्चय नाश गलु आंभे सर्वे स्वर्गगामी अगोचर हेला तुम्भे प्रत्यक्ष रे देख उपाय करिण एबे स्वर्गपुर रख अनेक काकुस्थ जहु हेले देवगण धाता बोलंती हे तुम्भे देवगण शुण बासव को बोइले हो शुण सचिना प्रत्यक्ष कहिबा तुम्भे न जान की ताहा सृष्टि भियाण रसीना आंभे जे करता रखिला लोक तुम्भଙ୍କୁ श्री विष्णु देवता स्थावर जंगम कीट पतंग ए चारी ए जीव जंतु को आंभे भियाई जे पारी सृष्टि भियाईबा कथा लागई आंभंत नारायण बिना नहे सामरथ अनादि निरंजनर आंभे तीन शाखा केवल रूप हे भिन्न सबु जान एका शरीर भिन्न आंभर आत्मा अटे एक स्वरूप कहुछि मुहि शुण देवलोक निराकार ठारु आंभ तीन भ्राता हेलु प्रकृति को भिन्न भिन्न करिण बहिलु शून्यवासी ठारु आंभे हेलु अवतार आदभूते सब देख शुभिला आंभर आहो तीनी भ्रात तुम्भे कर देव कर्म रटी बजे भरा भर संची बजे धर्म मंत्र पोथी गोटी मते शून्य काढ़ी देले एहा घेनी सृष्टि तुम्भ कर हे बोइले 14 भुवने जीव जंतु छंती जेते ए पोथी घेनी भियाओ आज्ञा देले मोते नारायण को बोइले सृष्टि रक्षा कर दुष्ट नासी निवारत पृथ्वीर भार रुद्र को बोइले तुम्भे घेनी जोग दीक्षा प्रलय अंत करिब देव जोग शिक्षा एहा शुणी देव कले ईश्वर को ध्यान कपिलास कंदे थाई कंपिलासन उमिर बर आस्थान माड़ी बसिथिले देवंकर आकुल से ध्यान रे जानिले पार्वती मुख चाही बोलंती शंकर देवे जे चिंतिले आंभे जीवु धातिकार एते बोली सदा शिव वृषभ आरोही अंतरिक्ष नवलक्ष डंबरु बाजई 14 गोटी शिव गण आगरे चलाई कार्तिक नंदी भ्रुकुटी गहन रे रही खेचर भूचर आदि भैरव संगे दिगंबर लांगट जे विभूति सर्वांगे हिमबंतर नंदिनी बसी छंती कोले धातिकारे बीजे कले सुढळे कुशळे कुशकेतु ब्रह्मपुरे मिलिले कशिब दूररु शुभिला तहु डंबरुर रब ईश्वर विजय करिबा जानी देवताए पाछटिण गले 11 जुण जाए देवगण संगे घेनी देव काशीबासी अनेक तहि पुरंती तहि स्वर्गवासी विधाता दृष्टि गोचरे वृक्ष ओह्लाइले धाता देखी सदा शिव नमस्कार कले धाता शिव दुहे हेले कोल समासन बेनी देव बसिले जे कोई आसन ईश्वरंक संगतरे शिव गण थिले धातांकु से माने जाई बेढ़िण बसिले कहंती जे सदा शिव धाता मुख चाही सकल देवता मेल हेले काहि पाई समस्तंक नयनरु बहे अश्रु जल एते आकुल कंपाई 10 दिगपाल केहु कारणे आंभंकु सुमरिले देवे एक कथा संक्षेपी कह शुणु ताहा आंभे धाता बोइले हो तुम्भे शुण
सदा शिव त्रिदशर अधिपति अटे आंभ जीव तुम्भे कि सेही कथा न जाण सदा शिव देव आकुल तुम्भଙ୍କୁ देला असंभव भोज वंशरे जनमी उग्रसेन सुत कंसासुर नाम रे जे जगत विख्यात प्रतिज्ञा सामरथ से अटे महामल्ल 14 भुवन को से होई अछि सल समस्त नृपति गण संग्रामे जिणिला मथुरा को देवता को बांधी घेनी गला अनेक जे उपद्रव करे कंसराय देव दानव मानव सबु कला जय महाबलिष्ठ अटंती अष्टमल्ल शाखा अमर 1200 पशि कले डका कोटि इंद्र एक होई संग्रामे न पशि एक एक से ही स्वर्ग पारंती विनाशी वसुमती न सहई तांक महाभार नवद्वार बाटे तार बहई रुधिर कंसर भये देवता माने हेले भ्रष्ट छाड़िले स्वर्ग भुवन पाइले जे कष्ट आंभे ब्रह्मा विष्णु रुद्र अटु जानतीनी सृष्टिर अभियान सबु करू लाभ हानि आंभ आश्रिते समस्ते अछंती जगते अमर गण जे रही थांती स्वर्ग पथे स्वर्गपुरे देवताए निश्चिंतरे थांती मर्त्य मंडले दानवे सुखे विहरंती केमंते रक्षा होइब एही नव सृष्टि विष्णु को कहिबा चाल सर्वे हेलु कष्टि आंभे माने कंस को जे न पारिबु मारी प्रत्यक्षरे काल नेमी अछि अवतरी पृथ्वी नाश करुछि से केते हे सहिबा समस्ते चाल विष्णु को जाई जणाइबा अनेक दैत्य पृथ्वी रे होइथिले जात पृथ्वी भार निवारणे करंती निपात एथु बड़ दैत्यंकर चमत्कार भय सबु काले नारायण करंती ता क्षय एबे चालो जीवा सर्वे वसुधा बोरी नारायण अग्रतरे करी बागुहारी एते बोली सुरगण होइले बाहार जे जहा जान बाहन चढ़ी धातिकार दधि माछ पूर्ण कुंभ शुभ अनुकूले चषा काले देव वृंद सकले चलिले धाता बोइले तुम्भे जे हुओ आगुसार 33 कोटि देवंक उपरे ठाकुर देव ऋषि ब्रह्म ऋषि घेनी वेद बर हंस आरोही होइले आपे आगुसार जगत पितामह जे ईश्वर छंती 14 कोटि गणक मध्यरे चलंती सदाशिवंक पछरे देव आखंडल सनिध्ये 33 कोटि देव दिगपाल ऐरावत आरोही अछि सहस्रजनी अष्टवसु दिगपाल मान संगे घेनी सुरपतिर पछरे गमंती वरुण मकर पृष्ठ आरोही करंती गमन संजीवनी देवता जे जमन रत महिषी बाहन चढ़ी जाए जंतुनाथ काल विकाल आदि जे छाया नई दूते एक मुख होई हेले बाहर समस्ते बदंती जे सुख मुनि शुण तु हराए एक जोगे चली गले सबु देवताए इदम महावाक्य ए श्री हरिंकर कथा देवगणक वार्ता कंसर व्यवस्था पवित्र गंगा जल ए अटे पुण्यमय 2 अधा भागवत समाप्त होए जय सदाशिव तुम्भे कपिलासवासी अखिल ब्रह्मांड नाथ ठाकुर सन्यासी देवाधिदेव राज जे सुरपुर कर्ता परम महेश्वर हे महाब्रह्म बेता अष्टांग जोग धारण जार भोळमती त्राही चिंतामणि तुम्भे जुगांत मूरति तुम्भ कल्पनारु हेला ए संसार जात सनातन पुरुष तु जगतर तात
अष्टांग जोग साधने सिद्ध जार तनु अपूर्व चक्षु तुम्भर चंद्राननी भानु पृथिवी आपते जे वायव्य आकाश ए पंचभूतरे तुम्भे करि थाओ बास नमस्ते हे सदाशिव उमा प्राण बंधु जय जय विश्वनाथ कृपा जल सिंधु नमस्ते सदाशिव हे आदि कंद जोगी नमस्ते सदाशिव हे अट महारागी जीव जंतु वेदना मान सबु जाण महाप्रलय को नाथ तुम्भे परिमाण बालुकालिंग थापिण पूजंती जे भावे दुदुरा रख बेल पत्र श्वेत दुबे पांति से इंद्रपद अचल संपद महिमा सागर वेद वेदांत हृद करताली मारी तुम्भ छामुरे जे नाची दिगपालंक संपद दिय तांकु जाची तुम्भ महिमा अनंत तार अंत नाही 50 वर्षर भेद पारिब के कही किंचित भक्ति नाथ घेनिबा मोहर महाभय फेड़ी मोर दोष क्षमा कर सेही विश्वनाथंकर चरणे मो सेवा हरिवंश पद कंठे बसी कही देवा जन्म हो मूर्ख मुन जाने पाठ साठ अदानीय पात्र मुन जाने दिव्य बाट पूर्व तप फले जात हेला ताहा चित्ते तेणु भक्ति युक्त तुम्भ चरण अग्रते आहे विश्वनाथ तुम्भे सुदया करिबा अच्युत दास को हरिवंश कही देवा देवता गणकर वैकुंठ प्रवेश और शारदा श्री विष्णु श्रुति एथु अंते परीक्षित नामे महाराजा सुकमुनि चरणे कले दिव्य पूजा पवित्र गंगा जल ए ग्रंथ पुण्यमये नारायण छामुकु गले देवताए केउ मते गले ब्रह्मा देवादि शंकर कह मते महामुनि एही पद सार मुनि बोइले हे राजा सुण सावधाने एक मेल होई तहु सर्वदेव गणे पादुका मंत्र सुमरी त्रिदशर साई लवण समुद्र तटे प्रवेशिले जाई दक्षिण मुख होइले सबु देवताए घोटी बारिधि जल रवि बिंब जाए जम्बू द्वीप गोटा अटे लक्षे योजन लवण समुद्र ताकू बेढ़ी अच्छी जान तदंते अछई पुणी प्लक्ष नामे द्वीप बेनी लक्ष योजन से दीर्घ प्रतिमाप अपूर्व में दिनी से ही वायव्यर कोणे इक्षु समुद्र बेढ़ी तही चारि जुणे तहिण निकटे अच्छी कुशद्वीप बोली 4 लक्ष योजन से दीर्घ प्रतिस्थली तदंते द्वीपे अच्छी क्रंच तार नाम आड़ दीर्घ प्रतिरे से 8 लक्ष पूर्ण सुरा नाम रे समुद्र आवरिछि ताहा सावधान होई तुह सुण नर नाहा 16 लक्ष योजनता अटे दीर्घ प्रति 28 काठ अटे ता गभीर स्थिति तदंते अच्छी साकल्य नामे एक द्वीप 16 लक्ष जुण अटे तहिर जे माप सप्त नामे समुद्र जे अछइया बोरी नारायणଙ୍କ अनंत तहि वास करी 32 लक्ष योजन सबु पुण्यमय तहि प्रवेश होइले जाई देवताए क्षीर सिंधु मध्य अच्छी सुधाकर कुंड अशेष ब्रह्मांड तहि होई अच्छी रुंड बेनी लक्ष योजन से कुंड आयतन अलेख निराकार जे विष्णुक भुवन जल भितरे पुरेक अच्छी 12 आड़े लक्ष योजन लक्षे दिख प्रति कहन्ते न सरई से भुवन महिमा निर्माण करिछि जहा कोटि जुगे ब्रह्मा प्रथम सिंह दुआर शुद्ध हेममये
ପାଚେରୀ 10 ଯୋଜନ ମାଡ଼ି ବେଢ଼ି ଥାଏ। ସ୍ଫଟିକ ପାଚେରୀ ଲକ୍ଷ ଯୋଜନ ସେ ଉଚ୍ଚ। 10 ଯୋଜନ ଓସାର ଅଟଇଶୁ ସଞ୍ଚ। ସୁବର୍ଣ୍ଣମୟ ସେ ପୁର ମୁକୁତାର ଚୂର୍ଣ୍ଣ। ବିଜୁଳିର ପ୍ରାୟ ସେହି ଦିଶେ ଛନ ଛନ। ଏସନ ପରେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ତ୍ରିଦଶ। ପୁରକୁ ଦେଖି ସମସ୍ତ ହୋଇଲେ ସନ୍ତୋଷ। ପ୍ରଥମ ଦ୍ୱାରେ ପ୍ରବେଶ ହେଲେ କୁଶଧାରୀ। ବହୁତ ପ୍ରଶଂସା କଲେ ପୁର ଦେଖି କରି। 2 ସିଂହ ବସିଛନ୍ତି 2 ପାରୁଷରେ। ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର ଭ୍ରମେ ସିଂହ ଦୁଆରରେ। ଦେବଗଣ ମାନେ ତହୁଁ ଧୀରେ ଧୀରେ ଗଲେ। ବୈକୁଣ୍ଠପୁରେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ। ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର ସିଂହ ଦ୍ୱାର ଗଲେ ଜିଣି। ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଆର ଦ୍ୱାରେ ଯାଇ ପୁଣି। ସେ ଦ୍ୱାର ଜୟ ବିଜୟ ଅଛନ୍ତି ଆବୋରି। ଦେବତାଙ୍କୁ ବିରୋଧିଲେ ନ ଦେଲେ ସେ ଛାଡ଼ି। ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବଗଣ ରହି ସିଂହ ଦ୍ୱାରେ। ଦେବତାଙ୍କୁ ବେନି ଦ୍ୱାରୀ କହନ୍ତି କ୍ରୋଧରେ। କିମ୍ପା ଭିତରକୁ ତୁମ୍ଭେ ପଶହ ଝସାଇ। ଆଜ୍ଞା ଦେଲେ ତୁମ୍ଭେ ଯିବ ଏଥେ ଥାଅ ରହି। ଆମ୍ଭେ ଛାମୁରେ ଜଣାଇ ଆସୁ ଯାଇ ବେଗେ। ଜୟ ବିଜୟ କହିଲେ ଦେବତାଙ୍କ ଆଗେ। ଦେବତାଏ ଶୁଣି କରି ସନମତ କଲେ। ଜଣାଇ ଆସୁ ବୋଲି ସେ ଶୀଘ୍ର ଚଳିଗଲେ। ରହିଲେ ଯେ ଦେବଗଣେ ଭୟ ମନେ ଘେନି। ଦୂରୁ ଦେଖିଣ କମ୍ପନ୍ତି ସୁର ସିଦ୍ଧ ମୁନି। ନାରାୟଣ ଆଗେ ଦ୍ୱାରୀ ଜଣାଇଲେ ଯାଇ। ଶିରରେ କର ଦେଇଣ ପ୍ରାୟ ପଡ଼ି ଶୋଇ। ସାବଧାନେ ଶୁଣିବା ହେ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଗୋସାଇଁ। 33 କୋଟି ଦେବତା ସିଂହ ଦ୍ୱାରେ ରହି। ଆଜ୍ଞା ହୋଇଲେ ତାହାଙ୍କୁ ଆସିବେ ଛାମୁକୁ। କି ଆଜ୍ଞା ହେଉଛି ପ୍ରଭୁ କହିବା ଆମ୍ଭଙ୍କୁ। ବ୍ରହ୍ମାଦି ଶଙ୍କର ଯେ 10 ଦିଗପାଳ। ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ବୈଶ୍ୱାନର ଦେବ ଆଖଣ୍ଡଳ। ଯମ ନୈଋତ ମରୁତ ନିଧି ସିନ୍ଧୁପତି। ଯୋଗ କରଣ ନକ୍ଷତ୍ର ତାରାଗଣ ଛନ୍ତି।